नवा वाला ब्लॉग वीडियो में। आज हरे होली के सेकंड दिन, अउ आज हमन ला करना हे हमर छप्पर के काम, जो कि बिगड़ गे रहिस हे, सब मउहा बिने ल गे हे, त हमन ला करे लागही। त चलो करथन, देखाथों आप मन ला कि कैसे हो गे रहिस, मौसम खराब हो गे रहिस। तो मोर मिस्टर जी हे, पति देव, वो हाथ चघ गे ऊपर में, त मैं दिखात हों आप मन ला। घर में हाबन दोनों झन, तो हमन दोनों परानी, तीनों परानी करे लागही। आज ए बहुत बुता काम करत हे आज। लल्ला, क्या कर रहा है जी? ए दे, ए डहर पूरा बिगड़ गे हे, खंबा खंबा हावे, बीच बीच जगह ह ठीक हे, तहन पूरा गे खराब हो गे हे। एती ल चढ़े हों अभी सीढ़िया लगा के मैं ह, ओकर लल्ला काम करत हे, ए दे काय काम करत हे, ओकर दई हर हावे, ए दे। तो बहुत ज्यादा मुश्किल काम करना है आज, तुम देख सकते हो कितना सारा बनाना है। आज दिन भर पुट जाही नहीं। माटी सानबे कथे मोला। अउ एकरा पपीता पेड़ मन भी हे ना, बहुत, दो तीन ठो पूरा धस गे हे। एला बनाए ला लागही अभी हमन ला, दोनों झन ला। तो वीडियो में बने रहो, देखाथन आप मन ला कि हमन कैसे करथन एला। लल्ला कहाँ हे? देखियो, ये पपीता मन ला काट देतिस का? टंगिया लाओं का? टंगिया। पहली बार बनाहूँ एके झन। अउ मैं? है नहीं? है ना? एके झन के एक मतलब दुनिया है। हाँ। कोई आइडिया नहीं है कैसे बनथे है। अच्छा बनना चाहिए का। अभी मैं जाहूँ खीरा लेवा अउ झिल्ली लेवा। तब तक के मोटी के सब्जी बन जाही। अब इसे अगर बनाहूँ ना, खतरा भी नहीं। यहाँ बनाहूँ अभी बड़ा सब्जी, जो कि काली माँ हा पैक करे रहिस हे, तेला बनाहूँ। अउ ओमे थोड़ा से भजिया डाल के खट्टा में बनाहूँ मैं। ओकर बाद ये ह झिल्ली लेके आही, ओकर बाद बनाबो हमन ह। ये 500 पकड़ के जात हे, अउ काय काय लेके आनी पता नहीं। बिल बना के लानहूँ, बिल बना के। केक के एडवांस ऑर्डर भी रहिस हे, तेला भुला गे रहेन, त मैं ह बस ओकर प्रीमिक्स बनात हूँ। तब तक मोर सब्जी भी बन जाही, अउ ओकर बाद मोर पति देव आ भी जाही, ओकर बाद केक ला बनाबो। मोर बर रखा हे एक दो धमेला कपड़ा, त मैं ओला साफ करे जाहूँ। अउ फिलहाल तो मैं अभी टंगली लाए जात हूँ घर में, काबर कि पपीता पेड़ ला काटना। ओमे बिकट अकन पपीता फरे हे, पपीता। दे, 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 दे। ए पेड़ मन ला काबर काटत हन? काबर कि एमे बिकट बेंदरा आथे, इमे एकर वजह से आथे, पपीता मन ला खाथे, तेकर सेतन, ओकरे मन के सेतन पूरा धस गे रहिस हे, तो हमन काट देथन पूरा। देख सकथो पूरा गए हो गए यहाँ पास में। आज दिन भर पूरी रात भी हो जाही लगथे मोला तो। बहुत मीठा हे पपीता मन। हो गे पूरा छप्पर खाली, तो अब जुगाड़ करे लागही ईंटा ला जमाए के, मिट्टी ला साने लागही। थक गे बहुत। पर थक लाग गे। एक दिन में नहीं होय कस लागत हे। नहीं होय। एक आध झन बनिहार करे लागही संगवारी हो, तब होही। मोर दारी त नहीं जम पाए। अब ये आलसी ल देख ले, बइठे बइठे कमाथे। नेंगा। नेंगा नहीं बाबा, कमाथे। ईंटा मन ला सकेलत हे, मोला थक लागे, महूँ करत रहेंव त लकड़ी मन ला सकेलत रहेंव त तहूँ करे लाग ना कहात हे, करे तो लागी। मोर हाथ ला लाग दिस, ये दे, ये दे, पिरात हे। बड़ी जान ओ पपीता के हे ला, बोहा दे रहिस, मैं वहाँ कर फेंक के आए हूँ बहुत दूरिया। चल न तो सुरताबो। हे, मोला तो एकदम थक लागत हे, अब्बड़ घाम हावे तेकर सेतन मजा नहीं आत हे, शौक के मारे तो करबो किके हूँ, फिर बूता बन गई। ए, मोला एकदम कइसे गुस्साथे ह पूरा, मीछा कमात हो कि कस कहाथे देख। अउ सही में मैं नहीं कमात हूँ, ये कमात हे। सीधी से मोला थक लागत हे ना भाई, ये कमात त मोला थक लागत हे। लल्ला इधर घुस गे हे अउ खेलत हे यहाँ रे, शैतानी करत हे। देखो, ओकर पापा ह हटात हे, हट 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 कहिके ओकर स्टाइल में हट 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 करत रथे वह। बाहुबली। बाहुबली फेंके ल जात हे, अउ ओ हरे नंदी महाराज, एकर पेंटिंग चालू हो गे हे। पेंट करत हे मोर बड़े देवर बाबू हा। पहली बार मिस्त्री बूता करत हे। मिस्त्री बूता नहीं आए तो कैसे कर? करे ल तो लागी। मैं भी ये देखो मिट्टी सान के दे हूँ। छोटे छोटे खंभा बनाए। चलो लाओ भाई। ओ मामा करा। त संगवारी हो, वो दो ठो खंभा दिखत हे, ओतकी बना पाए रहे हूँ वो दिन, होली के बिहान दिन। होली के बिहान दिन बाद में ह 3 दिन बर अपन काम में चल दे रहे हूँ, अउ आज वहाँ ला हूँ। त आज हमन ह फेर माटी चढ़ाबो अउ डंडल चढ़ाबो, मतलब म्यार, जेला म्यार नहीं कहे जाए, लकड़ी न मोटी। नहीं जानो काय कथे। हाँ, ओला चढ़ाबो। अउ अभी वीडियो में ऐड करूँ तो वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही, तो ओला नेक्स्ट वीडियो में दिखाहूँ संगवारी हो। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद अतका दूरिहा ले देखे बर।